तस्कार टीवी के सभी देखने वालों को अस्सलाम वालेकुम। आप सभी जानते हैं कि आज जहां पूरी दुनिया में इस्लाम दुश्मन ममालिक की जानिब से इस्लाम के खिलाफ साजिशें की जा रही हैं, वहीं उन साजिशों को नाकाम और इस्लाम के मुतालिक हक़ाइक़ को तारीख़ के औराक से छानबीन कर आपके सामने लाने में तस्कार टीवी सरे फरासत है। नाज़रीन इकराम, अगर आपने अभी तक तस्कार टीवी को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर लें और इस्लाम के दिफा में हमारे इस मिशन का हिस्सा बन जाएं। अबू जहल या अबू लहब। एक अमूमी गलत फहमी यह है कि कुरान तमाम इंसानों के लिए हिदायत का सरचश्मा है। ऐसा हरगिज़ नहीं। कुरान की इब्तिदाई आयत ही इस फ़लसफ़े की तरदीद करती दिखाई देती है। ज़ालिकल किताब ला रैब फ़ी हुदल लिल मुत्तकीन, यानी कि मुत्तकीन के लिए हिदायत है, ना कि हर शख्स के लिए। गोया के ऐसे लोगों के लिए जो अपनी शख्सियत में खैर के कुछ पहलू संभाले हुए हैं। तारीख़ इस्लाम के मुताले से ये बात वाज़े होती है कि जैसे इस्लाम कबूल करने वालों के मुख्तलिफ दर्जाजात होते हैं, इसी तरह इस्लाम मुखालिफ अफराद को भी एक ही लाठी से हाँकना जायज़ नहीं। इस्लाम और कुफर पर कायम अफराद के दर्जात उन अफराद में मौजूद शख्सी खुसूसियात और उनके किरदार के नफ्सियाती व समाजी मुताले से बाआसानी देखे जा सकते हैं। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत मुबारका और कुरान के मुताले से शख्सी एतबार से कुफर पर विराजमान रहने वालों के चार मुख्तलिफ दर्जात सामने आते हैं। पहला गुरु वो है जो इस्लाम तो कबूल न कर सके, मगर उन्होंने इस्लाम और हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को किसी किस्म का नुकसान नहीं पहुंचाया, बल्कि अपने तईन हर मुमकिन मदद की। ऐसे अफराद हम मुसलमानों के लिए मोहसिनीन का दर्जा रखते हैं। उनमें सबसे पहला नाम जनाब अबी तालिब का आता है। उनके एहसानात और उनके मुस्बत किरदार से हर शख्स वाकिफ़ है। इसी तरह एक और शख्स मुआतिम बिन अदी, जो कि अगरचा उस दर्जाए मारूफ न हो सका, मगर उस शख्स के उस फ़ैल को नसराना ज़्यादती होगी कि जब ताइफ से वापसी पर हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्का वापसी तशरीफ़ लाना चाहते हैं तो तब तक आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के कत्लेआम का खुला ऐलान हो चुका था और मुखालिफिन मौके की तलाश में थे। ऐसे में मक्का में दाखिल होना यकीनन ख़तरनाक था। तब हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इस शख्स को पैगाम के ज़रिए अपनी अमान में लेने की दरख्वास्त की और मुआतिम बिन अदी की मरवत व शराफत मुलाहिज़ा फरमाइए कि दुश्मन होने के बावजूद अपने बेटों के साथ मक्का से बाहर आकर हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अपनी अमान में लेते हुए मक्का में दाखिल होता है। उस शख्स के इस एहसान की अहमियत का अंदाज़ा लगाइए कि जंग बदर के मौके पर जब कुफ़ार के 70 से ज़्यादा अफराद जंगी असीर की हैसियत से मुसलमानों के कब्ज़े में थे, तो तब हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया था कि अगर आज मुआतिम बिन अदी ज़िंदा होता और असीरान जंग की रिहाई की दरख्वास्त करता तो मैं बग़ैर किसी मुआवजे के उनको रिहा कर देता। ये वो अफराद हैं जो कुफर पर रहने के बावजूद बेहतरीन व मुस्बत शख्सियात के मालिक थे। बदकिस्मती के ऐसे अफराद ईमान न ला सके, लेकिन गौर तलब बात यह है कि अगर ये दोनों अफराद ईमान ले आते तो उनके किरदार की बुलंदी से क्या ये नतीजा अक्स करना दुरुस्त होगा कि ये मकाम सिद्दीक़त पर फायज होते। दूसरे दर्जे पर वो अफराद हैं जो दर हकीकत इस्लाम और हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वाक़तन दुश्मन थे, मगर उन अफराद ने ये दुश्मनी पूरे खुलूस और बहादुरी से निभाई। ऐसे अफराद की दुश्मनी आबाई तासुबियत और ज़ाती तकबर की बिना पर थी, मगर उनमें मुनाफ़क़त, बुख़ल, बुज़दिली और कमीनेपन जैसी घटिया औसाफ नापेद थे। उनमें अबू जहल और अतबा इब्ने रबी काबिल ज़िक्र हैं। अबू जहल ने कभी पीठ पर वार नहीं किया, बल्कि मैदान जंग में आकर ललकारा। सखावत का ये आलम था कि उसका अपना कौल है कि बनु हाशिम ने जो दस्तरख्वान सजाए हमने उनसे भी बढ़कर सजाए,
یہ دونوں افراد اپنے کردار میں دو ٹوک اور بہترین خصوصیات کے حامل تھے۔ اس کی سب سے بڑی دلیل حضور صلی اللہ علیہ وسلم کی وہ دعا ہے جس میں اسلام کی سربلندی کے لیے عمر ابن خطاب یا عمر ابن ہشام ابو جہل میں سے کسی ایک کو مانگا جا رہا ہے۔ اس سے ابو جہل کے کردار، مروت و بہادری کا اندازہ لگایا جا سکتا ہے۔ عمر ابن ہشام اور عتبہ ابن ربیعہ یہ دونوں اگر اسلام کے دائرے میں داخل ہوتے تو کیا شک ہے کہ جناب عمر ابن خطاب اور جناب امیر حمزہ جیسے بلند پایہ صحابی ثابت ہوتے۔ اسلام دشمنی میں تیسرے درجے پر ایسے افراد تھے جو صرف مخالف نہیں بلکہ بطور فرد ایک گھٹیا کردار کے مالک تھے۔ انہوں نے حق کو پہچاننے کے باوجود اس کی تصدیق میں منافقت سے کام لیا اور بزدل ہونے کی وجہ سے سامنے مقابلہ کرنے سے گھبراتے تھے۔ اس لیے میٹھے چہرے بننے پر اکتفا کرتے ہوئے اپنے سماجی مقام کے بقا کو ترجیح دینا پسند کیا۔ قرآن میں سب سے زیادہ ذکر ایسے ہی مخالفین کا ہے۔ ان میں سر فہرست ولید ابن مغیرہ ہے۔ اپنی شخصیت میں یہ ایک منافق دشمن تھا اور اگر ایمان لے آتا تو یقیناً عبداللہ ابن ابی کا ہم رکاب ہوتا۔ آخری درجے میں وہ شخص ہیں جو اپنی دشمنی، منافقت، کمینگی، ہٹ دھرمی اور بخل میں سب سے آگے ہے۔ اس شخص کو نہ قرابت کا پاس ہے، نہ ہی شرافت و ہمسائیگی کا احساس ہے۔ حضور صلی اللہ علیہ وسلم کے صاحبزادے جناب قاسم کی وفات پر اس شخص نے باقاعدہ جشن منایا۔ ہمسایہ اور سگا چچا ہونے کے باوجود اس شخص نے ہر وہ گھٹیا حرکت کی جس کی توقع بدترین دشمن سے بھی نہ کی جا سکتی تھی۔ سماجی طور پر کمینگی کے اس مقام پر فائز تھا کہ کعبہ کے بیت المال کے خزانچی ہونے کی حیثیت سے اس نے چڑھاوا چڑھائے جانے والے سونے کے ہرن چرا لیے تھے اور مکہ میں ہرن چور کے لقب سے بھی پہچانا جاتا تھا۔ اس کی بزدلی، بخل، منافقت اور اس کے کردار کی نجاست کی صحیح تصویر کشی کے لیے باقاعدہ اس کا نام لے کر قرآن میں اس کی بربادی کو موضوع بنایا گیا۔ یہ کوئی اور نہیں بلکہ بنی ہاشم کا سردار، حضور صلی اللہ علیہ وسلم کا چچا اور ہمسایہ ابو لہب ہے۔ شخصی اعتبار سے یہ شخص نہ ہی اپنی روایت کا امین تھا اور نہ ہی خیر کے کسی پہلو سے شناسائی رکھتا تھا۔ ہمارے ہاں اردو ادب میں ہمیشہ کمینگی و جہالت کی مثال دیتے ہوئے نہ جانے کیوں ابو جہل کا نام پیش کیا جاتا ہے، حالانکہ شخصی اعتبار سے وہ اس کا قطعاً حقدار نہیں۔ ایسے مواقع کے لیے درست مثال ابو لہب کی دی جانی چاہیے، مگر دینی و غیر دینی طبقات نے ہمیشہ ابو جہل کی مذمت کو اسلام دوستی سے تعبیر کیا اور حقیقی و گھٹیا دشمن کو اس طرح واضح نہ کیا گیا جس کا وہ حقدار تھا۔ تاریخ ایسی ناانصافیوں سے بھری پڑی ہے۔